सोचे भी नथो सके भई खिलणो आहे। हाँ नथो पुॼी सघिजे मायुनि सां त तव्हां ॾिसिजो। हाँ ख़ुदि हिनजी धणी भाऊ तव्हांजी उमिरि घणी अदा? हाँ ॿुधायो मुनो मथो खाली। हाँ का माई थोड़ी ॿुधी अथव या ॾिठी अथव आंटा कोन सड़ंदा? हाँ इहा जुठ रुॻो असां सां नथो पुॼी सघिजे। हा यादि रखिजो मूं त अहिड़ा ठोड़ूं बि डिजाइन डिजाइन जूं थींदियूं आहिनि। हा मूं ठोड़ा ॾिठा आहिनि न मुंहिंजी हिकु त मूं डिजाइन ठाहिया आहिनि हीअं करे बाक़ी तो पर्दो मथे खड़जे पर्दा उठने वाला है तमाशा होने वाला हर को। हाँ तोबा है तोबा। मुझे एतरे कदुर तव्हांखे छा ॿुधायां थोड़ा ॾिसिजो किन के हितां एम ठहियो पियो आहे। एम माना बस मां तुंहिंजो गुलाम कंहिंखे वरी ॾिसंदा अधु मथो खाली आधा है चंद्रमा रात आधी। हाँ कंहिंजो त वरी चोॾींहं जो चंड लॻे सदा सॼो पियो चिमके। हाँ वरी कंहिंखे ॾिसंदा त 25-26 बूचर हितां हूंदसि 25-26 बूचर हितां। थोड़नि जो डिज़ाइन वठो ॿुधायां। कंहिंखे त वरी हिकिड़ो त ॾिठुमि नाई जे दुकान ते वेठोसि मां ॿार लाराणी वियुसि उते जो वञा छा खणी ॾिसां हिकिड़ो काको अची पंहिंजो पाण खणी अची वेठो हुन ते कुर्सीअ ते हू मुंझी पियो नाई मथे में वार तो हसी कोन पुठियां ॼण हिकिड़ो रुॻो फणोटो टंगियो पियो हुअसि वार एतिरा बसि। नाई मुंझी पियो ॾाढ़ी काको घर लाइ आयो चई हिनखे करिणो छा आहे कुर्सीअ ते छो वेठो आहे चई काका क्या करना है कटिंग करना है या सेटिंग करना है चई कलर करना है चई मरी वियासीं नथो पुॼी सघिजे अदा। ऐं इहो मुंहिंजो पर्सनल अनुभव थो मर्द अॼु बि मुंहिंजा हीअ 2 फोन आहिनि मूं वटि टिनी में जया जो नालो केॾे उच्च न खरनि में। हाँ हिकिड़े में शहज़ादी जया अल्लाह हिकिड़े में जानू हिकिड़े में मुंहिंजी मिठड़ी पर मायुनि जे लाइ मर्दनि जे मायुनि जे दिमाग़ में मर्दनि जे लाइ हिकिड़ो ई नालो हेॾां या ॿुधो था ए धूड़ पई ॿिए जी ॿुधण किथे थी नी सदाईं तुंहिंजी ॿुधी आहे न। हाँ ॿिए जी ॿुधण ॾे थी पर तंहिंखां पोइ छा कजे छा नथो पुॼी सघिजे था। अहिड़ा अनुभव तव्हांखे ॿुधायां था। अॼु मां त पंहिंजा साड़ कढंदुसि न जया त जया ई कोन। हाँ जंहिंजी हुजे हिते जया इसको थोड़ा सेटिंग कर हिननि सां ॾाढो इज़त सां ॻाल्हाइणो पवंदो आहे। हाँ हिकिड़ो साउंड वारा ॿियो वरी फोटोग्राफर आहे। साउंड वारा चाहिनि त सुञ बि करे सघनि था ऐं फोटोग्राफर उन्हनि खां ॾाढो डिॼंदो आहियां। हुन ॾींहुं नागपुर में प्रोग्राम हो फोटोग्राफर अची वो टिकट शो को रखियो देश पांडे हाल में सो फोटोग्राफर 15-20 अची पहुता सर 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 अरे मुझो सर आहे किथे सॼो तो खाली थी वियो आहे अञा छा अथई मर्ज़ी चई प्लीज़ अरे पर कंते छा फोटो हेतिरा चई भाऊ सुभाणे जे अख़बार में फ्रंट पेज ते तव्हांजो फोटो छपजंदो मुझो हुन सां छा थींदो सुभाणे जे अख़बार में छपींदे कलाक ॿ उहा अख़बार नहीं हूंदी माण्हू घर घर हिकु हिकु भाती कोई काकूस में नहीं पढ़ी ईंदो। हाँ परमानंद खे काकू सब ॾिसणा उहो ठीकु उन खां पोइ परीहं इहा अख़बार वरी 4 रुपए किलो विकामंदी ऐं उहे अख़बारूं वरी वठंदियूं वठंदो केरु नाश्ते वारे खां तूं ई वेंदे भई ॾे 10 रुपए जूं जलेबियूं हू तोखे उन ई पने ते परमानंद जे बूथ ते रखी ॾींदे ऐं तूं चबे वो पनो पट में उछलींदे कुतो बीठो हूंदो पाणे पियो परमानंद जे बूथ खे चटींदो नथो पुॼी सघिजे न। तव्हां ॾिसिजो एतिरे क़दुरु मूंखे त अनुभव आहे ऐं ख़ासि करके घरवारी जो सभिनी खे हूंदा
हीअं त खणी ते आहे कोन इन करे मां शेयर करे सघां थो तव्हां सां त इहो बि ज़ुल्म आहे हिते धो करे खिली कोन सघंदा अॼु हा पोइ राति जो त कनि ॾाढा पे ॾंत कढियव नथो पुॼी सघिजे था नाइंसाफ़ ऐं सभु डिजाइनूं मूंसां थियलूं आहिनि ही मुंहिंजा पंहिंजा अनुभव आहिनि अरे हिकिड़ो त मुंहिंजो दोस्त वीचारो 32 साल जी उमिरि वीचारे जो हाणे अहिड़ी का बीमारी लॻसि जो अधु मथो ई ख़ाली थी वियुसि हिन पासे वार उॾामी वियुसि ऐं हिकिड़े ई झटके में सनान ते वियो मोटियो त अधु मथे में हिन पासे ॼण जिन थी आयो हेॾां वार आहिनि हेॾां कोन आहिनि टेंशन में अची वियो 3 महीने ताईं नौकिरी ते न वियो उतां नोटिस आयुसि नौकिरीअ था कढी छॾींदासीं भागा जॉइन कर मूंखे फोन कई परमान त छा कयां मुंहिंजी नौकिरी त करणी पवंदी बच्चनि खे खाराइणो अथई चई यार हेड़ी थोड़ कीअं खणी वञा मुंहिंजो तोखे हिन पासे शुकुर कर भाई हिकु पासे ॼमनि ई पिया इन पासे वधाए वार 3 महीने खां घणा ई कोन निकितो त वार हूअं ई वधी वियासीं अञा महीनो कोन निकितो त हेसि ताईं कुलनि ताईं अची वार पहुतसि मूं चवण हिन मां हिकिड़ी चादर खणी हेॾां पाए छॾ छा कजे नथो पुॼी सघे बिज़नेस जो प्रताप लाइ अल्लाह मूंखे घणा साल थिया साईं तव्हांजे घर 5 साल मोहंदा मटिजी विया हा माई रुगो वञे सही 8 ॾींहं पेकनि में पोइ ॾिसो आंध मांध थी पवंदी आंध मांध में अहिड़ी छा कॾहिं थी मुसीबत हिकु दफ़ो जया मूंखे चई जया के हाय वाह मुंहिंजा ॿेड़ी वारा भॻवान मूं त सम्झो सॼो ॿुआरो ॾेई विया हूंदा पर न अञा कुझु आहे माल हा न सभु वेठा आहिनि मुंहिंजे लाइ सभु माई बाप जो हा हिकु दफ़ो जया को पेकनि मां आई थिए फोन कई वियोसांसि वठण 2 ॿार बि गॾु मायूं वींदियूं न त 14 नंग खणी वेंदियूं पेकनि में मोटंदियूं त 24 नंग वही तो नंग संभाले लाइ 2 मिंट गाॾी बि जीअं तीअं करे सामान खणंदो ओछलींदो वञा खणंदो ओछलींदो पछाड़ी ॿिन्ही ॿारनि खे रखियो आख़िरी में जया गाॾी हली उनखे त बसि हीअं सिधो गिचीअ में हथ जी ढिड़िंग मथे में छा थींदो उन लाइ अॻु में ई तयारु आहियूं चई तव्हांखे शर्म कोन थो अचे हीअं कबो आहे महीने खां पोइ आई आहियां हू ॾिसो साॻियो तव्हांजो दोस्त कनि कीअं घरवारी खे चुमियूं पियो ॾे मां त तव्हांजी घरवारी आहियां अड़े मोचो जिन हुनजी घरवारी वञे पई उहो ॾिठई उहो मुसीबत खे छॾण आयो आहे मूंखे त वरी 11 महीना लोड़णो आहे